और एंगन चिन्हा लगदर मला? हाँ। नहीं, नहीं, चिन्हा लगदर। अरे, यहाँ से हम लोग 15-20 मिनट में निकल जाएंगे। हाँ, तो एंग्है नामे हिको चितरंजन उराँव और मुड़मा चौक नू एड़पा रई। हाँ, एक बात कर रहा है, उसके बाद यहाँ से निकल। सूसा पद्दा हिको और समाज ही अक्कुन सोच जो बरचा कि भाई समाज नू कुछ कुछ नन्ना रई। कुछ कुछ नन्ना मतलब इन्ना सबसे पहले बओन कि नम्है जो विश्व आदिवासी दिवस हिके और इस सुंदर सा अवसर ने निमन होरमारिन बहुत बहुत शुभकामना और बधाई, साथ साथ नू जगत फिर होन जय धर्मेस। तो ये जो उल्ला रई, उल्ला 1982 नू संयुक्त राष्ट्र जो संघ रई, आ महासभा ओन्टा तैयार मंजकी रहचा एन्ने टाइप की। तो इसन हूँ जैसे मोरहा भाईस गने बातचीत मनी, तो अइसन ई अड्डा रई, ई अड्डा नू ओन्टा नमा बहुत कोहा विशाल महासभा इसन आराम से बना सकी। लगातार प्रयास मंजा और विफल हूँ मनी काली और प्रयास मनी और विफल हूँ मनी काली। अदिगे कारण एन्देर रई, नम्है जो कारण रई, अदिन नमा गे एन्देर जरूरत रई, जो कछनखरदत अदिन कछनखरना कम और नन्ना जादे रई। नमा गे कछनखरना कम रई और नन्ना जादे रई। और जब नन्ना हेलरोत, नन्ना मतलब एन्देर रई, बरना रई। नन्ना मतलब नमा गे जब उन्दुला के महीना नू या 15 दिन नू जो टाइम नमा गे निताय ननोत, आ टाइम नू नमा गे बरना रई। और एम हूँ सोचा लगदम कि महीना नू ओंघोन इसन समय चिअना गही मतलब फुल प्लानिंग रई। तो एम 15 तारीख की टाइम उइका रअदम। तो नीम एन्देर बआ बेद्दोर का अइय्या? हर महीना नू 15 तारीख की सोचा लगदन इसन बरओम बआ की। निमा गे कोई दिक्कत? मला, कोई दिक्कत नहीं। निमा गे कोई परेशानी उठे? बरना चाहिए? और निमा गे बरना रई, ठीक है? तो महाराज ईर गे होरमर गोंगोन अने, मतलब एक्चुअली, मतलब उन्दुल महीना नू समय चिअना रई 15 तारीख के। और असन बरचका के बाद नमा गे इस तरह से व्यवस्था नन्ना रई और इस प्रकार से काम नन्ना रई कि अदिन नामे उइयो तो नाम ओन्टा ट्रेनिंग प्रशिक्षण टाइप उइना पड़रो। मतलब इन्ना समाज नू प्रशिक्षण की जरूरत रई। नम्है से प्रशिक्षण मल्ला से ले नम्है अंदर से भीतरे से एन्देर रअदत नाम पवित्र मलकत। भीतरे से नम्है लोभ रई, लालच रई और बहुत सारे पैसा, धन, कौड़ी की भीतरे, भीतरे, भीतरे कोरआ लगी रई। तो अदिन एकासे नमा गे कमबाना चाहिए, एकासे कछनखरना रई, एकासे नन्ना चाहिए। अदिक बारे नू पिछले जो ओन्टा वीडियो कम से कम अदिन एन्ने ईरकर। जैसे इस्ता जो प्लानिंग मंजकी रहचा और एन अपना सोचन तिंगका रहचकन कि सोच एन्देर रई कि हमको अच्छाई और बुराई दोनों से ऊपर उठ के काम करना है, दोनों से मइय्याँ चोअर की काम ननोत, ताकि नमा गे बहुत सारे अक्कुन नम्है आलर अत्रा इत्रा भटकरा केरा और बहुत सारे दिमाग नू अत्रा मंजर केरा, इत्रा मंजर केरा, होरमर नमा गे ओन्टा समटारा के काम मन्ना चाहिए। तो समटा गे तैयार रअदर का? पक्का तैयार रअदर मला? तो नीम उन्दुल सप्ताह नू मला, कम से कम महीना नू उन्दुल टाइम चिआ और बहुत बेहतरीन से नमक ट्रेनिंग होना रई और सिखना रई। एन सिखरोन और नीम सिखबा और होरमत नाम सिखरोत। इतना अच्छा संपत्ति, इतना अच्छा दौलत रई और इतना अच्छा अड्डा रई, इस्ते हुरमी चीज नमा गे मना सकी। तो इदिन समझना की नमा गे जरूरत रई। अक्कुन जैसे काम नन्तारा लेकिन इस स्थिति के लिए जैसे काम नन्ते, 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 नन्ते कम से कम एंगा एक साल लगभग काम मंजकी रई और कम से कम लाखों आलर गे इन्ना डायरेक्ट और इनडायरेक्ट हूँ लाभ मना लगी बहुत ज्यादा। एंगा संग पैरी पैरी इदा विश्व आदि दिवस की दिन भर शुभकामना चिआ चिआ मतलब तंग नंजर चिच्चा। तबे नेका हूँ मैसेज गुट्ठी मल नंजका देन गुट्ठी अदे मला। तो बहुत बढ़िया रई और ज्यादा बात मल ननोत तो नमा गे काम नन्ना की ज्यादा जरूरत रई। नमा गे उन्दुल महीना नू बरा और इसन इतना अच्छा तरीके से ननोत। अदिन नामे इस टाइप गुनर तेंगना चिदन फिर जैसे पहले का एम उइकाचकम, आदिवासी समाज नेतृत्व शक्ति प्रशिक्षण केंद्र। आदिवासी समाज नेतृत्व प्रशिक्षण केंद्र, मतलब आप प्रशिक्षण ऐसा ट्रेनिंग चिअना रई ताकि नम्है पहानेर अख़ना हेलरोर कि एंग्है एन्देर पावर रई और एंग्है एन्देर जिम्मेवारी रई, या जो नम्है प्रतिनिधि गर रअनर या नम्है जो पहान पनभरा महतो गर रअनर या कुछ भी रअनर, तो आर गे एन्देर जिम्मेवारी मनी और आदि पावर हम एकासे अख़बओ। तो अदिन फिर इस्ते के लिए मोहन कने बात मार की थोड़ा सा विचार मंजा के उला कि नमा गे इसन अमर शहीद वीर बुद्धू भगत प्रशिक्षण केंद्र टाइप भी उला की विचार मनो। लेकिन इदिन कुछ चलते रहना रई, अदे मला नमा गे कुछ चलते रओ, अदिक बाद में धीरे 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 रजिस्ट्रेशन मनो, अदिक बाद में जैसा बात की नमा गे मतलब अने डिस्ट्रिक्ट कलेक्टर स्तर ते नमा गे परमिशन गुट्ठी होना रओ, तो नमा गे तो सिस्टम से काम मनो, जो तरीका से काम मनो, सिस्टम से काम मनो, तो नमा गे फाइनली काम सफल मनो। और एंग्है तरती इन्द्रिम अक्कु जैसे भी कुछ मेना चाहता तो मेना सकता। ज्यादा एक और ज्यादा मन बाहर नहीं होता। और आपको पक्का गाना होई। एमा कुछ भी मन्ना रई। अच्छा, हम थोड़ा सा परिचय तेंगा चा, तेंगा चा, ओकर, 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 जल्दी, जल्दी। एंग्है नामे हिके धुरा उराँव। हाँ, दगमन जखा दगमन। एंग्है नामे हिके मोरहा उराँव सिलागाई। नीन तेंगा चा। एंग्है नामे समू उराँव। समू उराँव। एंग्है नामे कनोज उराँव। निंगा साहेब? रामदिनी भगत। रामदिनी भगत। एंग्है नामे हरि उराँव। हरि उराँव। निंगा दा? एंग्है नामे हिके बिगल उराँव। एंग्है नामे बिरसा उराँव। दखते हैं, दखते हैं। एंग्है नामे हिके जट्टा उराँव, जट्टा। पहान साह ग्राम प्रधान। एंग्है चुमनू उराँव। चुमनू उराँव। पवन भगत। पवन भगत। बामना भगत। बामना भगत। मुधवा। मुधवा उराँव। राजू उराँव। राजू उराँव। बामना पहान। बामना पहान। सनी भगत। सनी भगत। राजू उराँव। हाँ, हाँ। कार्तिक उराँव। कार्तिक उराँव। निंगा है? सुनील उराँव। हाँ, निंगा। निंगा साहेब। हर पुराना नहीं, मतलब, लेकिन निंगा साहेब। सूरज उराँव। सूरज उराँव। जय भगत। जय भगत। श्याम उराँव। हाँ, निंगा तेंगा मइय्याँ? शांति तिर्की। निंगा तेंगा मइय्याँ? सुप्रिया। सुप्रिया। तगे तेंगा मइय्याँ? चिंतामणि उराँव। चिंतामणि। मंदिर। बढ़िया। तगे। पूर्णिमा टाना भगत। अनुराधा उराँव। तो बता मइय्याँ, का नाम है तोर? बता दो। रिया कुमारी, बोलो। सुपर्णा। सुपर्णा। तेंगा गे नहीं तेंगा? ऐसी। तगे। सुमरी। सुमरी। मतलब बीच में यहाँ प्रमुख भी बड़का दस। अच्छा, तेंगा नाम है? तेंगा नाम है?